सरकारी नौकरी के यह तो फायदा बा, जब ले जी तब ले ऐश करी। अरे जब तक परिवार के माया मोह के जाल में आदमी फंसल हो, कहाँ ऐश करिए बचवा। 380। हाँ, आप ही ये गांव में सज्जन व्यक्ति बानी कि सब परिवार एक साथे रहतनी। सब पैसा बूढ़ों के दे दे बका। 85 रुपया दी। रोज के कमाई के पाई पाई जोड़ के रउआ के दे दिया जाला। दाल खत्म हो गई बा। जैसे हमार पेंशन वाला होला तो हम लोगों ने कुल सामान घटा लगला। छोटका के तो ब्याह हो गए लोई। अब बहन बीए का पढ़ाई नु करत बा। अरे 5 साल से बीए ही कर रहा था। कॉलेज के कैंटीन में भी उधार लगाओ ले बा। ताला बंद हो। राउरो कुछ पैसा बाकी बा का? हाँ, हम धोबी हैं। भैया धोबी तो हम बनी, रउआ नया धोबी आइल बनी का? हाँ। लाल किला के सब दीवार पर प्रेम पत्र छपवाएंगे, तोहरे खातिर ये रानी हम ताजमहल बनवाएंगे। काहे हमारा दिल में तू बसती नहीं है, मोहन मुमताज के अड्डा पे मिली है। तेरे मुमताज की मस्ती, तेरे मुमताज की मस्ती सस्ती नहीं है, तेरे मुमताज की मस्ती। मोहन के ब्याह तय कर दिले हैं। कहानी से हमार ब्याह हो रे। पसंद आई तबो ब्याह होई, और ना पसंद आई तबो ब्याह होई। साथ खान जेवर तो चाहे कम से कम। कितना साल से हमार खटिया के पावा टूटल बा। हमार गर्दन पिछला कई साल से खाली बा। अरे इतना शौक बात जेवर के तकाद अपना भतार लोग से बनवा दे। हम काई घर में भिखारी आइल बानी। कमा के दे उनकरा के। कहा था कि पलंग के सपनों मत देखा। का उनकरा बनवावे के फर्ज नहीं है। अरे तू चाहत का बाड़ू? हम अब अलगे रहब। हमरा परिवार में खर्चा कितना बा? लेकिन ब्याहे तक कम से कम रुक जा। ठीक बा, ब्याह खत्म, बंटवारा शुरू। हमरा के बंटवारा चाहिए तो चाहिए। कैसन बंटवारा रे? राउर संपत्ति में हमनियों के भी हिस्सा बा। अगर रउरा ना बाटम ना तो कोर्ट बाटी। कोर्ट बाटी? हम बिल्कुल ना चाहते रहने कि हमारा जिंदा रहते ही घर का बंटवारा होके, लेकिन ये बंटवारा हमारा शर्त के मुताबिक होई। अब लेता रहुआ लोग घर के रोजनामा देखत रहनी, और अब कारनामा देखी। अरे हटे ना। बाबूजी फ्यूजवा का भाई? तो 303 रुपया एक एक करके पहुँचा दो लोगन। भाग लगा लगा के पैसा मांगत हो। देखो कहावत हो कि फट गई तो माने फट गई। हमने के उधार ना दी। कैसन दिन आ गइल बा भगवान। हम रउआ लोग के ये बतावे खातिर बोलनी है कि बाबूजी के नाम से 50 लाख के बीमा बा। 50 लाख? लेकिन या तो पुजला के बाद मिलेला या तो आदमी के मुअला के बाद मिलेला। आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।